जाना तनी जी सुनी ना हमर बियाह भइल अभी 5-6 दिन भइल न हमर सास भाई नु तो कहत नु हमर मरद के कह देली जाए के बाहर 2 दिन बाद उ बाहर चल गेलन हमरा से जवन नहीं अंडा बेचो त यही बेर हमर पहिला दिन ना बेचियन ना बेच के आई तो हमरा के घरे में ना घुसे दे तो सुहाग रात के दिन है 4-5 दिन सुहाग रात के मौसम होला हो आ तार मरद के तार सास बाहर भेजत है तार हई कर्म करावती है मुर्गा मछली अंडा बेचवती है पता बे ई सब के बेचेला रोजाना तनी सपना देखले रही हम अपन न कि हमर बियाह हो जाई न जा कनिया का जाने का करते घर में घुसा रहती है कातना घर में घुसा रह कातना आराम करबे रे अपन बुझात नहीं थे तो का करी बोली जोन जोन को तनी हम तो करते बनी अब अपना से हमरा बुझा बहुत दिन घर में आराम हो गई ठीक ना अब अंडा जात नहीं ले आवे आ ओकरा के बेचे के बा गली गली घूम के हमरा के तो का हमरा के तो अभी हम मम्मी जी हमरा आइला 5-6 दिन पहले हम अंडा बेचम गली गली सुन ले जब हम आई रहली ससुर ना तो हमारा सास हमारा से अंडा बेचौले रहली तो हम कहले नहीं तो कहती हमर घर के रीति रिवाज है जब बड़की उतरा रह तो बड़कियों से अंडा बेचौले रहनी तो तू का गुलाब के रानी हड़ू तो तू ना बेचबू ऐसा कोई ना हंसी रौरे बताई कि ना बढ़िया से कि कराए तो के ना हंसी गाँव टोला के अरे कोई हंसी तो हंसी कोई खाए के दी हमारा के कोई खर्ची चलाई ये बताई मम्मी जी के हमरा बेचे में कहां लेके जाएंगे का करे घर में बैठे आई सुते आई है बेचे ना आई कहे के बेटे लो अंडा अंडा दे एगो 9 रुपया करके बेचे के बा आ तोरा के देख के ना ले ली अंडा ना नहर बाड़े मम्मी जी हम कैसे जाएं जी बेचे खाती हमर तो कुछ बुझाते नहीं कि हम ना गली देखले बनी ना रास्ता देखले बनी ना जानो तनी ओही तारे जौने गली जाई तो ने गली में घुस के बेचे के बा का करे के बा हमरा की बताई कि राजा का ये तरी करो तनी काई कोनो चीज के त घर में देखे से कमिए नहीं के तब हमार घर के रीति रिवाज है तो हमार रीति रिवाज पूरा करे के बा अतरे तो से रहन सेठा घर के ताई लेके तब 10 दिन बैठ के खइबे तब ना हो जाई बाप त टूट में कुछ दिहलस ना हतनी मिठाई लेके खेत दिहलस जितना जुड़ल बनल उतना देलन मम्मी जी अपना से हमर बाबूजी ठीक नु कुछ ना जात हनी अंडा लियावे अभी एकदम तैयार रहिए खा पी ले और खा पी के निकलिए अंडा बेचे को बात बताए तनी नौटंकी हमरा के चाहिए बताए तनी हम ये करी हम बेचो हमें तो बुझाते नहीं कि एक तो कह के बियाह के 2 दिन बाद मरद के बाहर भेज देली ओकरा बाद अब अंडा बेचो एक कहत आई झट आई करा के अंडा लेके आ बेचे चल जी है मम्मी जी हमरा ना बेचे आवेला हम ता से पूछा तनी है तो पकड़ू ना बेचे आवेला है तो कपार में धर आई तो कहिए लंडा करके बेची है बढ़िया से आई तो मुंह बना के सुअर नहीं ना बढ़िया से एकदम इज्जत भाव से ए चाची जी अंडा ले आई जी ए दीदी ए भैया ऐसे कह के बेची तब नो एक सुअर ने मुंह बना के करबे तो बेचाई हां हम बाद में बेच चले में 1-2 महीना हो जी तो हम चल जाई एक बड़की से ढेर सुघर अलहू बड़की आवते तबे चलो साल तो ढेर दिन 6 दिन हो गए 7 दिन ओकरा के तो 2 दिन पे बेचवा देनी अंडा नौटंकी नहीं चाहत बताए तनी निकाल अरे तो काहे नहीं जात रे जो घर में बैठिए ना तना भइल बड़ी धन से ठावा अंडा तो बेचवा ये कर हब इनकरा से कुछ ना कि हम का करी भेज देले भाई जब केने जाइयो केने का बा अंडा ले ली जाजी ए तरी नु चिल्लाई जाला हो जैसे हमर उधर बेचे आवेला त हमर उधर ले ली जा अंडा ले आई अंडा बड़े बा एकदम देसी बतख के हो अंडा ले अंडा का हो अंडा ले हम अंडा हां का अंडा है बतख के केकरा घर के हां हां रघवेंद्र घर के राम जा कौन करम उठा ले बाऊ लोग तू लोग हो ए जी एगो बात कोई
अरे कह बोल का कहत रे जानो तनी बहुत हम परेशान बनी। परेशान बनी तो मैं यही की तरह परेशानी दूर करे खातिर में जे खड़ा बनी हम पहले हैं ठंडा में हई कौन ला अंडा के अंडा खिएबू जानो तो नहीं के भी है तरह जा जान तो हमर बियाह कोइला एही गौवा का मोटो ला के है। तारा के तुम हम चिन्ह हते बन तारा के हम हां हां तेरा बाराती में हम गोई रह जा हमर जे माल लागो रे तो देखले रही एक फाड़ के कर हम नहीं कर रही आई हनीमून मनावे शिमला हाँ। ठंडा जने बर्फ गिरेला हाँ, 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 हाँ। बर्फ देखले बड़ा देखते जम्मू कश्मीर ले लद्दाख सब बोलिए नु बा हां तो ओनिए जाई हाँ। ना बिहाने भइला हमरा के कहत उनकर के कहती ना हाँ। अरे बबुआ बैग झोरा पैक कर जो बाहर आ चल गेलन अपन माई के काला में रहल आ हमरा के नेबर से अंडा बेचोते घर में कोनो चीज के कमी नहीं के तब कहते हमर रास्ता में कमी से ना होला हमारा कमी बा दू गो ट्रैक्टर 22 जेसीबी बिया हमारा हां 60 बीघा खेती बा हमारा हां 60 बीघा 60 बीघा खेती बा हई तो का तरह कम कही हमरा हमर बियाह शर्म कइला लागता भले 6 दिन से 5-6 दिन भइल बा लेकिन हम ना मरद एको ना जाना उहे तो हम कहत नहीं भाई 2 दिन रहबो करन त दलानी में बेच देले रही तालाब सारा कीजे हो हम ना यारो ना जा सकी ना जो हमर सौतेली माई है वो हमरा के ना कितना तू दयालु बाड़ू हो हैं तारा के अब सुने को हमारी बात सुनो हम अंडा ले लीजिए। अरे अंडा तो छोड़ ओहो देखी देखी हमनो एथी न के एकरा में जान ली एकदम उजर बड़े बड़े बाटे ये तारा की जे होखो तो मोय अंडा जम गइल बा हो ना ना भगलू तार सास तारा के कोई लात मुका खियवाई हम जान गुन तारा के हम हैं ऐ सब अंडा के खराब अंडा तार सास देख बचाओ दिया बेजे तरह कराई तब रौरे बताइन जी हम का करी हमरा का करी गई अंडा केहू ना लीही हमरा ना दुनिया में कोई नहीं के कोई ने कहता आप कोने को सौतेली माई को बाबूजी बड़न तो ढेर मानेलन हमर बियाह शादी क देलन बढ़िया देख के अपना से लेकिन अब का करी उनकर एगो हम बात कही सुन एक बात कही तू तो गांव जवर के बाड़ू कोनो मुसीबत पर तो हम ही कमे आई अब हम चीन गोली नु कभी कबू अइबो करबू कबो हम एजे मिलो ये खटाल हमार है सुन जो तू अंडा ले बनु भाई एमे जे खाई मर चाहे मैं नु रोग हो जाई ना नीमन बा नीमन कहां से मम्मा तो अंडा जम गइल बा अंडा होला पानी लेका घर कान तो सटले बाजेला हैं रौरा ढेर नीमन बनी हमरा बारे में केतना सोचतानी जी देखो दूसरे कोई सोचेला अपन आदमी ना सोचे लेकिन हम तार के जान रही बताओ सब सूट बूट पहन के है सब ए बेचत तनको ठीक लागता हमरा खातिर रौरा के मोह नहीं के लागत हम मन करता रौरा के छोके कोई नहीं रौरा में हमरा अपन आपन लेका फीलिंग आवता तो फीलिंग आवत त मान लो कि एक पैक ज्वाइंट तार ठेकबू तो शॉर्ट लड़बे न करी सुने को बात देख तेरा पैसा से मतलब बा नु फिर को बोइबू नु देख हमारे एगो लइका बा रौरा बियाह है ना भतीजा बा अच्छा आ जान कि 6 महीना के बाद 6 महीना में जान कि काम कहीं हमर मन रोवाई आओ तो टीवी हो गई बा ये अंडा खाई नो जब तू अंडा ले ले बड़ी अंडा खाई तो को टीवी ठीक हो जाई टीवी की बीमारी हो तो मान लो कि काहे ना मान लो कि केहू के तू परोपकार कर दे से बड़ बात का बाटे तारा अंडा के चलते एगो बालक माने ठीक हो जाओ रोग से मुक्ति हो जाओ उससे बड़ का बा हैं झूठ कहता नहीं जादी थोड़ी है अंडा रौरा रख ली पैसा के कोनो बात नहीं है पैसा का चाहिए हमरा ना रौरा से प्यार हो गो जी यार तो रौरा बात विचार से रौरा सुन से बात जैसा मैं केहुए थी लेकिन ई मत सोचिए अनुक्ता के फ्री में हम अंडा लेते ना तू कबू हमारा ना चाहिए पैसा जी हमरा ना चाहिए तो ना रौरा हमरा के मानत नंबर दे ना कौन ना बोली ना हम याद कर ले 95 95 95 95 25 25 41 91 61 ठीक हो बोली तो दे तो ये थी हो टोल फ्री नंबर हो बड़ती नंबर हो वाला टेलीफोन वाला से उठाए वाला बा हां वो वाला बा हां ठीक हम जाता नहीं ठीक में रोड पर निमन है अब और अइबू फेने खई अंडा लेके आई हो तेरा कोई गाड़ी में तारा हम रोज आई हमारा दुनिया रोज भेज तेरा का 5000 रुपया दे दे तो छुछी बनवा लिए सोना के जा बच जाता नहीं जी बाकी याद पड़िए फोन करिए जरूर ठीक है जा जाई ना अरे जा ना ना के पता ना चले से ठीक है बनू
जा तो बाय बाय टाटा। आई लव यू। आई लव यू टू। जा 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 हमू यही टाइम में रही। हमार 60 बीघा खेत बा, जा 10 कट्ठा पर मारा मारी भइल बा। 60 बीघा खेत रहता है, गोबर के गोईठा गोलियती लोयती हम तो फेरा में रहे कि तारा ही अंडा हम हड़प ली। यही देखो कैसे बकचोद बिया कि हमरा के अंडा 10 प्यार के माया में फंस गइल। नंबर बताओ कि के कर तो हम बता दिले। मैं दिल्ली फैक्ट्री में काम करत रही मैनेजर के, वो फोन करता अब एक क्लास लग जाइए। चलो कम से कम सस्ते में कम से कम अंडा आइल में फिर के लिए आई फिर अंडा। हई देखा त ऐसा बेनी एही में फेंक देले वाला सन लइका इतने ऑर्डर कइले वाला सन कि का बात ला रही मोर तो कतना रटत तब जाके पटैला हमन। तब न देखा त बनिया से हरिया गइल त सुखल जात रहे ई। काजी दीदी जी का करतनी का हो कने ये त देखा तड़ू की अरे का गो बूढ़ ये पटो वाला काम करौरा एथी कइले बानी आके जान तो बैठल का गो आई घासिया डोंट बाटे टाउन का ले। अरे लइकन न फेंकले बना स हो ऐसे न गरियाई न त कहले सके देखा न फला न बोला डाकिन हेला डाकिन हिया के भइल बाटे ना बैगाना ठीक भइल बाटे हां ये फूल त ले लई बाजी ढेरे अब ले फर के त एकदम बुझाते खाए से खियाइत नहीं। कतना दिन से एखन महीना से बची अपना मर्द के रटत की जाके पटाई लेकिन मर्द काहे खातिर सुनवाई कर आता ना बोवले बानी त ना कि बजरिया में भोरे जब खरी त ले जा कुछ चला दे कुछ पैसा निकल जाए हाथा ना कहता ना खाइम जी। ए कौन आखिर तू जानते बड़ू कि के हमरा घर बेचे वाला बा हो बात तरवा देवर बारन की अपना मन में कच्चा सारा सुनी लीला हमारा घर के लीला बाटे की बुढ़िया हमारा त करवाइबे कैली अब गोतिनियो ले करवा बतारी अंडा बेचो तड़ी अंडा बेचे के भेजले बड़ी। हे भगवान जी अहो कन्या कहौ नई की कन्या से ओइला कतना दिन भइले ही हटे नई की कन्या से अंडा बेचवा बुझा त 5-6 दिन के जात रहे दीदी जी ना जात रहुए बड़ी रोवत रहे कहते की कौन रीति रिवाज हमरा घर में त ई नई के हमनी तो सुले बनी पूरी खीर में बनावे ला खाला त ना बड़की बेच हमारा के बड़की तारा से त पहले ही बेच सब बड़की के दिन कुछ आऊ रहे छोटकी के दिन कुछ आऊ रहे तब का मतलब बड़की को उतना बुझात ना रहे। आजकल के बाल बच्चा के नहीं के बुझात हमार बाल बच्चा के बुझात टुए जातना अति कइले बाड़ी नरवा देखम पिलुआ के सास आई मरी हन नरवा देखल करी ना पिलुआ के मरली तरवा सब कहन जा ओगर अगर कवनो राड़ो जा क देली जा टोला में के की पतोहिया तारा तैसन तब उ लोग के हम झोटा का बारम काहे से मोय देख ऐसे टोला में गरियाव मत आखिर ई बताव जैसन देखियो सब वैसे ही ना कहिहन स ए दीदी जी एगो बात रहो सुन ली आ काहे अभी नहीं की सन देखा था नया और 2 दिन के कनिया आइल बिया ओकरा एथी बेचे के अंडा बंडा बेचे के हटुए ना ये कनिया ई बतिया सही कहत सब के घर में कनिया होता त 5 साल 7 साल अभी नो के आदमी एड़ी नहीं के देखत। हां हमरा के कनिया होते त 2 दिन पर 4 दिन पर हाथ के मेहंदी हर दिन नहीं के छूटल त ले जा गांव टोला पर घूम के बेच हां लेकिन चाची के कोई मिलियन त मुंह पर थूक में कनिया की रवा बड़ी और हर करता नहीं जी माली बड़की तो बौक रहली या बेचवैनी कोचवैनी कोनो दिक्कत नहीं खे हैं अब छोटकी हो से बेचवा बतानी ओइनी है दीदी जी तनी से हुए मांगे खाती के बैगाना फलते तन देती मां कहत नहीं हमारा घर के भुंजिया ना खाई जन्नी आइगो हां रोज बुढ़िया जाने अंडा धइल बा हेते हटुए अच्छा अंडा धइल बा कन्या लाइका हमारे को फोर के बना ले तो ओकरा के मरली बड़ी डंटा जान जाई अब बेचे खातिर हो जा लइका मतलब मान ल के एगो खाइए लन त का हो गई ना अरे बाप हो बाप कैसे हमार बेटी बेटा खा ली कैसे अथी कर दी उनकर करेजा में तो हुके समा जाता उनकर कितना 22 दादी आजी की नाती के अपन जान दे दी हम सही को कनी बिया त हमारा लइकन के दाव बात पाव त मुआ दे हो जान दी ओइसन जाए द हो बूढ़ पुरानिया भइली अब का बूढ़ पुरानिया के मन बड़ई बाटे बूढ़ भइल बड़ी हां बिंदी सट के लिपस्टिक लगा के चलत यो खातिर बूढ़ पुरानिया नहीं की सूती साड़ी नहीं की पहनत हमर भइया भाई रहे त लेके आई रही एगो कनिया के नैयर से आइल बा बूढ़ पुरानिया भइली सूती पहने त ना सूती ना पहनियन सूती साड़ी में औरी राहत मिलेला हो कने आई दादा कतई बूढ़ ना पहनली सन बूढ़ा गइल बानी तोनी के भाई बाप लियाल बस सस्ता सूती में के साड़ी बताई त ना मैं पहनियन 1 लाख के साड़ी ये कने हम का कही हो एक गो त एकदम हिती त भंडावा बाटे ना हो जाय दिन नहीं खेतरवा कहां से लिया छोड़ी जा ना हो त धनिया के पत्ता या लहसुन ले जा कहां बाटे चटनी सब
चली चली दी तो आओ कोई ये। के अथी में ना खेती में ना लगा अरे ना एक कने ऐसे हम ना लगाई ना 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 वैसन बात नहीं है नु अंडा बेचवा बेच के तो आज तिनको से सागो बेचवाई लो देखो तनी अंडा बेचाता तने खे बेचाता जाना तो ये अंडे बेचला से हो जैत साग खेत में पड़ल पड़ल पिया रात हटे यही तारे बैठल खइहन हमनी के हो देखो हमनी के ओनी जा तो का ना हमारा से बुढ़िया बेचवा वाला से आ बड़कियो से बेचवानी आई तो एगो अंडा बेचे में कहते मम्मी जी हम अंडा बेचे जाई नाया नहर कनिए बानी नाही घर में बैठ आवा तू तहरे के बेर फिर लगावत हनी का जान तो एक दिन के बेचारा सो मम्मी जी हां आगली स अबे चल हंडो रे अरे अंडा बेचाइल हो अंडवा ना लेटा गइल है फूट गइल कुल है अरे मम्मी जी खाली खाली तो नासे कर पर नस करता जन्म लेले बड़ू के भारी तहर बाप भारी हन भरपैया बताई आय? रौरे नु कहनी कि निमन से जाके बेच के ये त घूक तले रहिए खात के आ जौन ने गोड़ा जुराइल नु त ऐसन फंस के गिरनी नु ओट में त सीधे न फूल गा अंडा नु नली में गिर के गंदा हो गइल आता ना ना लोको सरल हो चा सामान लगावे के जाजे बुढ़ा गलू त तहना लोको तो सल हमनी के तर घूंघट टांग के आहे तर बेच ले तरन जा अंडा आ कैसे तहरा ना बेचाइल हटे अंडा आ फूट गल हटे रौरा तो ओइ बेचे के हमर नहीं से नु बाहरे बा हमनी के आदत रहल हमनी के आदत ना रहल हो मम्मी जी कल न नीमन से बेचम नीमन से ले जाई देख देख के कल घूक तनम ना हम तो बता दे तनी अगर ना बेचाई नु तो घर के खाद पानी सब बंद कर दे हवे को बूंद खाना ना पानी मिली समझ लिए आ होई ले होई फूटे वाला चीज नहीं खे ठीक ना ना हाई पलकी आऊ बेच के की करे के न काल ले दे मम्मी जी काल ले जाई बस समझिए के कैसे बेचाई हाई साग पिया रहता हो तो हई बेरा हो गेल किरिन डूबे के बेरा आ के तरी बेचम हम काल एकरा के अंडाओ ले जाई काल एकरो के ले जाई अभी हमरा के बहुते तेज से भूख लागल बा भूख लागल बा बच्चे खाना खइबू अंडा जन फोड़लू ओकर भर पैया के करी हम करब मम्मी जी तो का करी हम हमारा से गलती हो गई जाय दी है बेरा ना रौरा सिखैले रही ना कि 9 रुपया के बेचम हम कल 12 रुपया के बेच के एहू बेरा के पैसा अरे वाह मम्मी जी 9 रुपए के बच्चे में कल 12 रुपए के बेचा कल पता चली जीरो बेटा जीरो हो गई नहीं हमार माल थाती में पूंजी माटी में मिला के धो दिल वही बात बतिया तड़ू हैकला आ है पकड़ो आ खा के घर में ठूस के आ जल्दी से निकल साग बेचे हम कुछ नहीं की जानो तो बता दे तो नहीं ना कराक्सिन बियाई न घिनिया क्या कहे के डसी जकरा के पनियो खातिर मर जाई तरह से के आ जाय दे टेंशन नहीं के हमारा कहले बा नु 5000 रुपया देबे काल जाई नु तो 5000 रुपया दे दी हने कर जोड़ के हिसाब आ मुंहे पर मार दे अच्छा भइल ना कम कर नंबर ले ले बानी पहले बताइले बानी पहले जाई उनकरा विधि पहले फोन क के सब बात बताई कितना हमरा खातिर हाथ रहन कितना निमन मन ओइसने आदमी त हम खोजत रही ना रही कर बेटा तो फोनो करत त हम बतियेबे ना करम एकदम और पहले खान भूख लागल की हो ले जो रे बेटा का दे दी है होला आही दादा ओनिया सब एथी करले पड़ी तब न हो एगो दिक्कत बाटे आय ई घर में एकदम हम तबाह हो गइल बानी लेके जो रे लड्डूआ अरे दा कहो अब काहे ला कटले बड़ू हती तो हम ना कटती चुप रही ना कहाँ रहा तनी जीरोड़ा के ताता पता हमें रहा अरे काम खाती गई रही कौन सी हमरा काम खातिर रवा कोई रही आ कौची हां 750 रुपया जमा करी है डॉक्यूमेंट अभी काहे खातिर काहे खाती हाँ? किस्त बाकी रह जाओ अगला महीना वाला कहाँ पे पाइप हो घरे में तो ना ऊ लेके गइल बड़ी धरिसन के थी हो भवैया गइल। यही पे हम कौन सामान ता लोग बिना पूछल दे देबू लोग देखी बबुआ जी अब राउरो शादी बियाह के उम्र हो गइल बाटे जातनी फुआ जी घरे एगो लड़की के पता लागल बाटे उहे देखम देख काम देख के आइम तब जाके फिर उ बात आगे बढ़ी हम अपना से लड़की देख के तब काम करता हम लड़की ना लिया के आई में काम नहीं के बाद काम कौन कौन पड़ला काम करे के बाद
तारा बियाह है शादी भागल है तो हमको नेनुआ लौका काहे के जुआ तनी अरे 2 साल 3 साल के बाद ना है बियाह अजी रवा 25-26 साल के हो गई नी और अभी बच्चे हनी तो 25 साल के खाए पियला उम्र अभी कम से कम हो जाए 30-32 हो जाए दो ना भगनी बुढ़ा जाए तब हम कितना दिन करम जी कही ना तोरे- रवा जन तही बनी के रह थी मतारी हये नहीं कि बाप हये नहीं जन करे बा त हमरे करे धरे के बाटे रूक मटिया आपा कोना काज नहीं खेतना कोना हम पानी में डूबत नहीं की जन काम बाबी घर दोसर अभी से चक्कर चला था का अरे भौजी का तू हो माने दोसरे बात कर लगल हम तो बुझाता वैसा ने ये जन का नाम हटे ना तो हम समझता नहीं तारा की हम सोचेंगे घर प्लास्टर उस्तर करा घर प्लास्टर हले के बियाह कर लगा ई बताए कि रवा घरे रह हम तो घर प्लास्टर हमर हो जाई कि रवा बहरिया जाई तबे घर प्लास्टर हमर होई हम कमाए के सब दिमाग लगा ले बानी ए वाला बक्स में चीनी मिल खुले वाला बा रहले खुली 18,000 महीने दिया से ओई में काम गाट के काम करो तारा बियाह शादी भागल जाता सेठिया के का हक गाट के नो करी तारा सब बतिया ले बानी हम सब टोटल हो गइल बा ओही खातिर लोग 6,000 रुपया तरह से काहे खातिर मांग रही खातिर घुस दे खातिर 6,000 रुपया हाँ तो खाली पैसा उड़ाते ही रहता नहीं देखता नहीं ए, कि तारा खाली की- पढ़ाई में ए भाई। रोज हम पढ़ाई करता नहीं हई करता नहीं हव करता नहीं कौची करता नहीं कौन है कौची का बार ले नहीं जाके ठीक तो नौकरी मैं सब कोई तो पढ़बे कर सब कोई नौकरी हो जाला हम तो अपना से कोशिश करबे कनी कितना दौड़नी धोपनी होम गार्ड में ना लागल तो का करियो बताओ ठीक है बाटे, बियाह करो देखो तो बिया हवा हो जी तो नौकरिया हो तो ना करम का नौकरिया चल तो वही ठीक ना। है पौधा तो बात में बियाह शादी के तो बाद जाके बतिया। उनका धरी छड़ के भवैया से जाके मांग ली ही फेन अब हम घरे जाए नहीं के थे पड़ियो। कहते ही बनी अब दोसर काम कर बियाह के बारे में मत सोचो ठीक बेटे जाई हमें तो दिमाग भी काम ना कर लेकिन मोती खेती का करला का ना करला ये दादा हाँ ये एकदम ही बेटा हुआ का एकदम पागल आई ही बड़ा अरे ना लेके जाइबे रे ए बड़ बंद कइले बेसन करे भाई सोना का फूलत बा बड़की अरे निकाल बाहर ये तो देख के कौड़िया बंद कर देल है तावतिया बूढ़ी है बाप रे बाप रौरा कैसे हमारा आंगन में आ गई है जी कैसे आवल जाला तो एने तो बुझाला कि आदमी गंदा भर रहिया भर आंगन में छीटले बाटे आदमी जइबो कला का बहुत आंख मुंद के जाई आंख मुंद के जाई ऐसन बात नहीं खे कतनो अलगा बिलगा हो गेल बेटा का गांव घर आदमी जानते न मतलब फलाना अब के पतो हियो आदमी जानत तो जाने के तो जानते बा लेकिन घरवा के लोगवा नहीं केनु समझत कि वो पतो या हमारी हियो कि ना हियो कमे लोग गति कइले बटे का आदमी जितना बर्दाश्त कइले बा ओतने तोरे ऐठल ना छुटी ना हैं जब देखा तब एकदम से लेके भूखा पानी पड़ो रही का उका पानी पड़ बनी अजी मम्मी जी रतन को अपना के बुझा तटे कि हमारा तो जौन करौनी तन करबे कनी तब के जुग जमाना और आपको जुग जमाना और बटे ई बताई तो कि नया और कन्या के अंडा बेचे खातिर भेजतानी त पलकी बेचे खातिर भेजतानी उ ठीक करतानी का गांव जवार कहतटे का जवार कहत ते का ना उ त पता नहीं खे जोन हमर घर में रीति रिवाज रही तेने न हम कराईब तोरा से ना बचोले हनी नवाई आज बचवाओ चुप रही रीति रिवाज कइले बानी बड़का रीति त कहीं सुन ही नहीं कि जी कि नैन और कन्या आवत या त हाथ में कंगन बनले बाटे आ रीति रिवाज कराए गांव घर टोला में अंडा बेचवावे के बा ई कौन रीति रिवाज अपना से रवा बनैले बनी रीति रिवाज बाटे ना हमरा के साथ का हमरा चाची जी के घर में त नहीं क्या कोई के रीति रिवाज त चाची जी जाना हम अपन जाना हमार बुढ़िया हमरा से बचोले भी है हम जाना एगो बात कही रवा देखल कर हमरा केनियो के ना होख हम आदमी कहेला नु कि केनियो के ना आदमी होला रवा केनियो के ना होख ई जान जाई ते देखी है हमर ना तमाशा घर के होखम ना घाट के होखम यही तरह करतानी त हमारा ऐसन बा कि हम त बोल देतानी न त दोसर रहित न दोसर त ना बोली त जन गति रवा कइले बानी नु भुलाइल नहीं खियै अंगना में अरे इसे अंगना नु आवेम के लात ना डालल बने मत लगाई के लगाई कहते के अरे करे जाके उनकरे घर कहले बारे त हमर से त बचवाइबे कइली ना कनियो से बचवावत तो कुछ राइती कइल ना छुटी उ पूछ खाती है ई है पूछे खाती है नी हां कुछ राइती करत रे काहे जन सच बात बा सच में आज कैसन जी सच में आज कैसन होला तो तू हां तू हमारे हमारे लोगवा नहीं कहते टोला काहे ना बोला काहे ना बोला तोरा वो हमरा बेटी बेटा के मारे वाला बोले वाला हनी के आदमी में बोले हमारा पीठ सब काहे बोला के को देलो नी काहे बोला हमरा बेटी बेटा से मत बोली हमर बेटी बेटा के दादी मर गइल बिया दादी नहीं के जियत बाहर त जब दादी मर गई नु त दादी से मतलब मत रखा सन तब त कोनो बात आता था जोरे आज कह से कहे जोरे है से कहे हां घोटा त बर्तन हम ही ना हटता नी क्या हटता अलगा को देल बनी
सराई नू कहिया बुझाई आज के बाद जाके नु कोई तो चुगलो कोई मत करिए तो समझ तो छोटे पकड़ के बार मार पहिले के बा का पहिले के बनैले बनी का अच्छा, तू पहिले बोली। के कि मार देत रही गरिया देत रही तनी पकड़ी ना छोटा पकड़ी ना अच्छा, हाँ, अच्छा। पकड़ी ना ओहो, भाई और बनी बताई। डेढ़ बिटिया जितने बिटिया बड़ा भइल उतने बनी। बिटिया भइल जाता नी नहीं, बूढ़ होने बनी, बूढ़ का बनी। छोटा हाँ, पकड़म बूढ़ पटो बनी। के छोटा पकड़म जी जा तनी के नहीं खींचती जाई जा तनी बाकी हमारा आज के बाद शिकायत मत बतिया ना तू धर्म से दिन छोटा को समझ ली रउआ काहे खातिर बतिया बतानी काहे खातिर रउआ बतिया बतानी जी बुड़को कोनो पहिले के बनैले बड़ी कि मार देत रही पीट देत रही तुरंते में बाप भाई के नाम धक्का गरियावत रही आवा देखा छोटा पटक देतन सार भइल बड़ लइका लइकी हमर मार के सारा गिरा कहाँ पिए यार हैं दिन रात खाली कामे करावत रहत है ये के ए ही दादा तू का जन्म है कि मैंने हम ना पहुंच पाए हैं कैसे भीतर आ कोनी हमर बुढ़िया का ना रही दूरी पका तारा हम कहले रहे नो कि तारा हम बियाह में गोल देखले बनी हम जाई जाई कहाँ जाई? जल्दी ये खाली मिस मार के हो गइल एक से तू नंबर ले रहो अरे बतिया में तो ना हमरा के झुमेल में रखल त हमरा बुझाते नहीं कि हम का करी हई बेच के हई बेच के घरों के काम कर बहरियों के काम कर सुनो अब बेचे के बानू ठीक है ना आज के बाद अब तो हमारे दिल के अंडा बेची है दिल में हमारा बस जी हो और दिल में हमारे भूमि अंडा बेचत रही बात के समझी जी हम तो चाहता नहीं रौरा संगे जिंदगी भर रही लेकिन एगो हमर जवन बिये धमीन सास नु एकदम हमर सांस टंगले रहती है जान लिए को टोला में कोई से ना पटेला से बड़की सुनो ना, गोतनी के ठीक है मारे ना? लगा क देले हिया हमू कौन लंदन के ना हई हमू यही गांव जोरवा के थी समझ गेल नो हां तारा के हम अपन अपना ले बनी अपन अपना ले बनी आ तारा के अपना दिजा हमू रौरा के अपने मानी ना जी हमू के करा सहारे जी बियाह के 2 दिन बाद मर्दे के बाहर भेज देली आ जौन अजी करे के तवन कने बानी हमारा बेटा के रउरा के नहीं बोले वाला रउआ तो कहत ना बोलम अहो कनिया ई के हो एही जे कहानी ई के हा कहां बड़ी हूं हमारा बेटा के छुकुर से मारले बड़ी कि जे हो छुरी से मारले भाई ते हाल बड़ा हो तू जे का खातिर बड़ू हम तो आईनी अब बुढ़िया के खोजे हो तो हाल ई वो नान और पानी अरे हमारी यहाँ सतरमुंह के अंडा लेवे खातिर और क्या पहले खातिर बताई रोरे कहतनी कि नैन और कन्या सात बांग्ला घूम के अंडा बेचते त नैन और कन्या ना की दीदी हमरा के चीनी ना कुछ ई का करे आई बनी अंडा ले अंडा ले बनी हो हां पानी बहुरिया फिरी तो बड़ा ती छोड़ भागत रखी ना हो गाय गाय काने बनी जी बुढ़ी करवा तेल बेचे में सब्जी बेचे में अंडा बेचे में लाज नहीं खे हाँ। लेकिन हमरा सामने खड़बे तीन लाज कौन लगा काम में बिना काम के आ लगा बनता ही मत सोचिया कि हम घर वाले मतलब नहीं खे बुझाई ल ठीक बा भाई हाँ, हाय देख ली आई एने अरे आई आज कुछ अरे हाय के हो अब ते कहा रे कहां बा हाँ हमारे घर में है कर बगल में खड़ा है बेटा नहीं है काय कर बगल में खड़ा होके दादा खाती घर में सौदा बा तो घरे में तो लगा सौदा लिया तो दुआर पर लिया ला घर में घुस जाला मुंह से मार के बोला का सौदा के करा के तू बोला तारे महिले सौदा हम अंडा कहते हैं सौदा का कहता नहीं ई मत जाना तो पतोहिया काल के खा दिल नु तो कुछ ना बोली समझ लो नु हमनी काल के बल के बन जाबे अरे के होखे नहीं जा बोली जी तनी हमरा के ई बताई कि आई बहन घरवा त रोरे कहतनी कि हटा कर बगल में इनकरा लेखा 10 गो लड़का हमरा बगल में रोज खड़ा होला सन जाई बाहरी के कुछ और बात बा घर में नु हमर घर में ना घर में होई बोलाइबू हां हम बोलाइले ना कि यहाँ के अंडा ले ए चाची जी खाई ना बानी बेचा तो जी ना आज तक ले बोलैलस ए ते चाची अपने जी। चते तो रखती घर में जाता ये का करता हो बेटा तू कहां से बजी तू कहां से हमरा काम रहते हम आईनी तारा सब कोई के क्या कमा हो जाता तू हो लोग बा आ का करता नहीं जी के अंडा ले बेल बन अंडा अंदर अंडा लियाला तो दुआरी पे से बोल जाला आके अंदर कनिया से कहता अंडा दो ए तो जुआरी हम कॉल चेंज के बोलो सा ए मम्मी का घर घरारी में बनाई बतियावत रहले सट के हम देखनी हां ई बतियावत रहली है अरे कल मुंह जा कोने मुंह करिया करता रे करे ये कर सिखाइला अरे नहीं का बात बा बकवास करनी करता का बात बा अरे बकवास बात का बा हम इनकरा संगे रह हम इनका से प्यार करी ना बस। हम इनका से प्यार करी ना आहो बेटा हुआ तरह से हम कहनी है बियाह करे खातिर त का कहत रह कि अभी बियाह करे के उम्र भइल बा हमरा 30-32 साल पर हम बियाह से अपन ए भाई करम तू चुप रहना तू का चुप रह हैं कहीं ना यही खातिर लोग रोलित खाती रही भेजले रहनी रसलीला चलावे खाती अपने मनावे खाती नहीं करे बियाह के दुगे दिन बाद मरद के भेज दनी 2 दिन रहलन त दलानी में सुतनी आ बात बतियाव तनी तो काय तोहरा को भाई बा है करने का भाई हाय का और घर ले तेरा बस हाथ में आटा के खड़ा बिया देख हम ना रहब और उड़ा अपना बेटा के दोसर बियाह क ले अंडा लवंडा बेचत रह चली जी खराब है भौजी अब हमरो आसरा छोड़ दियो हम चलनी अब जगह पर अपना आओ घर के इज्जत पैसा ये जी आपका ठीक करतिया
जब बेटी बहन के बहरी रवा मर्दाना में 4 गो भेजम त मेहरारू के मन बहकबे नु करी 4 गो मर्द लपियन से त आ काए चाची जी रवा अपना पतो के संभाल के ना रखत रहनी ठीक कहले बिया जी ऐसे दीदी कपार ठीक पर कहले बिया हाथ धर के का बैठल ठीक बा कहले बिया हमारे लेखा सब कोई के मनवा दिलवा बा हमारे लेखा उ ठीक कहले बिया जनी आता ना ऐसी कइला कोई पर अत्याचार कइल जाला बिया के एको दिन ना भइल बहुत जब नोट कमा के देला नोट कमा बढ़िया ले हमरा से मतलब नहीं के बा हे भगवान बेटुआ के यही खातिर हम पढ़ावत लिखावत रहनी हमार पतो ही गइल हमारे हाथ से बचवा के कौन मुंह देखाई आई तो का कही त हम मेहरानू कहां गइल भी बाकी हमू एक नंबर के हरामी सास बारी ना नोचर कनिया का ऐसे कह दिया नहीं करके बाकी ऐसा सास के ना करे के बाकी हम का करी अपना लालच के चलते